त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त 10वीं में टॉप करने वाला छात्र का नाम है दुर्गेश देवांगन। त हमर संवाददाता झोलटू राम ह आज ओकर घर गे हे, ओकर से बातचीत करे बर। त चलो, लेके जाथन हमन ओकर घर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त आप मन देखत हो बाबू सोना न्यूज। त बाबू सोना न्यूज में आज बहुत बड़ी खबर ये है कि जेन छात्र 10वीं में टॉप करे, दुर्गेश देवांगन, आज हमन ओकर घर में हन। त चलो बातचीत करथन कि वो कैसे पढ़ाई करिस हे, कैसे करिस हे। तो दुर्गेश देवांगन से बातचीत करके हमन आप मन ला बताबन कि वो कैसे पढ़ाई करके कैसे टॉप करिस हे। आओ। त आप मन देख सकते हो कि हमन दुर्गेश देवांगन के पास खड़े हन। त चलो हमन पूछथन ओकर से कि वो ह आगे चल के काय करना चाहत हे और ओकर रोजाना के पढ़ाई कैसे रहिस हे, जेकर से वो टॉप करिस हे। देवांगन जी, आप मन ला 10वीं में टॉप करके कैसे महसूस होथे, जरा बताओ। अरे शर्मा मत ना पगला, ये तो अपने न्यूज हे गा। जनता मन जानना चाहत कि आप मन 10वीं में टॉप करे हो तो आप मन ला कैसे महसूस होवत हे, थोड़ा बहुत बता दे भाई। अब कैसे बताऊं यार, ठीक ठाक लगत हे, सोचे तो नहीं रहे, लेकिन अब आगे तो आगे। वो आप मन ह पढ़ाई के घंटा करो और कैसे टाइप से करो? ऐसे पढ़े वढ़े तो नहीं हो मैं ह एको कनी। एक झन दोस्त बताए रहिस कि भगवान में हर सोमवार के बेल पत्ती चढ़ाबे त बने रिजल्ट आथे के। बने रिजल्ट का भैया, टॉप करते हैं भैया मैं का। और आप मन के टॉप करे के पीछे काकर हाथ हे? वाह, हाथ में किबे त मोर मैडम के हाथ हे पगला, ओमे तो। हाँ, दू चार रापट रोज लगा देवत रहिस हे। आगे चल के आप मन ह कौन सा सब्जेक्ट चुनना चाहत हो? मैं ह गणित लेना पसंद करूँ। अच्छा, अच्छा, मैथ्स चुनना चाहत हो? मैथ्स से नहीं गा, गणित, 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 मैथ्स और गणित एक ही होथे गा। आप मन ह हेलीकॉप्टर में बैठना चाहत हो? नहीं दादा, हम हेलीकॉप्टर में नहीं बैठना चाहन। अच्छा, अच्छा। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त आप मन ला मिलाए हन दुर्गेश देवांगन से, वो कैसे टाइप से पढ़ाई करिस हे, ओकर बारे में चर्चा करे हन। त संवाददाता झोलटू राम के साथ कैमरामैन खसवा राम। 1 रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक वाला। मोर रिजल्ट कौन से आए? पास हो गया। पास हो गया? अरे भाई, चॉकलेट खाओ ये। क्या चॉकलेट है भाई? अबे मैं 10वीं में पास हो गया। ए भाई, ये ले चॉकलेट धर। लेकिन एक सब्जेक्ट कम लुढ़क गया यार। चॉकलेट ले दे बे, वापिस दे।